बन गई हो। हाँ बन गई। जाता नहीं निकाल के मम्मी जी के दे दे खाए के। कहाँ बड़ू हो? कहाँ जी? अरे जे बड़ू ला पनिया मंगल रहलू है ना। अब बाक जी अगला ठान गर्मी में ना ले फ्रिज घर में फ्रिज नहीं के तो काता ना दिक्कत होता टे। घर बनो चाहे मत बनो। अच्छा ले ली फ्रिज जरूरी बा आज के डेट में। तन की गर्मी होता है जी लगता जान चल जाई। ना बात रही तो रुआ तो जुड़ाई ना। हाँ बात तार सही बात भाई ले लिए। ए छोटको बेचारी रखट जाती है ना घर के कुल पियले खइले बिया। दे दे दो कुछ भय लगा भैया जी बोतल बनी आई कनी के ले जा पानी आई पीला तारे खातिर मंगैले हैं फ्रिज आ के। अच्छा फ्रिज के पानी जी तारा का लगता काला चला के लिया के जगह तक पानी पियात नहीं बोल बोलू दादी। हाथ में आए तो बुझाता कि कौन मिल गल पानी है कने कहां से मंगा देनी है। यहाँ के अपन दोस्त के घर से ले आए हैं ज्यादा। अब की गर्मी काट ला ठीक नु अगला गर्मी में यहाँ के कहत नहीं फ्रिज लागे जाए के नानु पड़ी तो भैया जी घरे फ्रिज ओरिज रहे त एक काम करती जा सूखे। अब देखियो का भइल हमारा के ना मिलल तो गरीबी रहे आदमी कहना ज्यादा छोटका के बियाह हुई तो छोटका के फ्रिज मिल जाई। अब छोटको के ना मिलल तो अब आदमी असली तो हो गई ना कि फ्रिज मिलो चाहे मत मिलो अब किनाई काहे तक जरूरी बा। दीदी जी किना जी तो गर्मी खातिर ढेर न राहत हो जाई जी। हां तो लिया जाई भाई लिया जाई हां हां मानी के हां पी ले नी जा कहीं जाता नहीं पानी ले जाता नहीं। अच्छा ठीक बा। अरे याद बा का इशारा करो ताड़ू ए जी कौन से इशारा कर ले भैया जी ले मंगाई कौन ची मंगाई मुर्गा इशारा का करे कह देला ना बिया हो का ओकर मर दे जाने के तो हमनी के बनिया साज सोइला पूरा करे वाली तो इशारा का करे भाई बोला ना तू कितना चाहिए बोला 1 केजी लिया दही बना देते मम्मी जी ना खिसियाए मम्मी जी काहे के खिसी आई हैं। हां वो तना काहे खाती हाक दाब में आदमी अथु बन घरे आवे जाए के बटे मम्मी जी खिसी आई हैं हम ले तारा के का हो गल का चीज के कहत रो मम्मी जी ना खिसी आई हैं बने आवा के दाती के मुर्गा खाए के मन करता था पानी के अभी कांत आदमी कुछ खा ले हना जी मम्मी ना बना के खिया देखो खइला पे रख हम रोक ना लगाओ नहीं ठीक ना भगवान देले बावन मोटा हर ना ये मर्द मानुस ओकर नहीं खसत जवन बतिया होकेला लइका नियन हमरे से कहले ये दीदी जी हई बतिया ये दीदी जी हऊ बतिया ना तो तोहर फर्ज बनता त देखल ताकल एक तो खियाल पिया फट में तो दोनों गोतनी मिल के खाजा बना जा हमर खइला खातिर नहीं खे हो तू खाजा पिया जा जवन मन कुछ कह जे तो बल्कि हम लिया दे तू करे बच्चा तो कहबे कनी हम मम्मी के ना सास पेट ई कहत है कि मां मम्मी जी ना बोली यार मम्मी काहे के बोली भाई हम ले आवत तनी 2 किलो मुर्गा 1 किलो का कहला 2 किलो हम ले आवत तनी बनाओ जा खा जा के नहीं 1 किलो आता ना हमार बड़ परिवार बाटे। अच्छा चलो भाई आ जाई 1 किलो आज काती करदा चल जी बा दी ना खाना खिचड़ी ठीक है बाटे खिचड़ी बनबा ना रे बबुआ ना रे तो चल गिरनी हाल कुंडलिया गिरला संग ना जी खत्म हो गइल भता तो फिर से बनाई कनी खिचड़ी बना दी ले आवत तनी थरी आवा ये जी लिया जाई रे पियाज नहीं खत्म हो गइले। हां खत्म ना हो गई लिया जी तो बरसाती में तो ठीक न रहे थे यार। अच्छा बतिया के तब देखे के ना पड़ी बा के हैं। हां बहुत ले छु पता हरा है प्याज का हो 30 रुपए 40 रुपए देती ना तो बतिया का मुझे का तो जमला ले। हां तो हिसाब से बत कही तू ही बताओ कब जाई कर से हम बतियावे हम पैसा दे देब ले ले आई है तो होरो एगो ना मेहरा रुसे से जाई हम बतियावे आउंगा मार दस बतिया ले ते तो अच्छा आई जी बैठी है जा आवा तनी को लइका से तोरा पटेला ठीक बा हम बतिया ले मौगी कहत छै मुंह धोवे के हमरा मन के कहत मुंह धोवे के ई मुंह धोवा के बुझाई के हम दांत तो सराती यही से मुंह धोलना चाहिए अहो हेजा बैठल बा तोरा के मुंह धोके न कहनिया मन नहीं कहत ऐसे बोर्ड गनी अरे नतिया तोरा के मुंह धोए के कहत त ये दतवा लेके बैठल बड़े उठ जल्दी मुंह धो जल्दी चले के बटे ना ती सोचा तोरा के मेहरारू कमातिया पैसा लेके देती त खाली घोका तर आ कहत नहीं चलबा त हिस्सा मिली त मुंह हाथ धोए में तोरा डर लगत बे हंसा जेबे रे उड़े लेखा धोआ तोरा के ना जल्दी धो जल्दी जान तोरा करे जा तार फाड़ दे जल्दी मुंह धोना त मुंह भगभकात महकत रहत रे कोनो तर भी बैठे के मन नहीं के करता नाती जब जहाँ खाली घोका तर खाच ले तर वसई करे थी नीमन से धो के दांत साफ कर लो आ जहाँ तनकियो से अगर मुंह महकत मार चप्पल के मारम ना बुझम कि तू मरद हौ जान लो ओबरा से 1 घंटा हो गल हम सोचत कि अब तैयार हो गइल हइया आ इनके ना टंकी लगल बाटे अब जा हो गल ना धो तनी पूरा नहीं चला पूरा चला जल्दी तो जा धो तनी हो गल ना जाइब तो भाई देखा तानू मार देहन से बल्टीए से फाट जेबा नीमन से जल्दी तल के मेहरारू से परेशान है हम अच्छा कमा के देता रहनु कि परेशान भइल बड़ा कमा के देता रहनु कि परेशान भइल बड़ा
अरे मार दम बाल्टी लगा फाट जाए अभी मुंह में जल्दी धोवा ना तो जल्दी हाथ के चलत हैं नतिया तो और हमरा पगला के रख देले बा देखा तनी कैसे कब लेते मुंह धोवा तारे धो लोटा लिया जल्दी चलावा जल्दी जल्दी लोटा लिया लोटा तेरा बाप के नौकर नु हई धरा में चला के धो में सुनाता हां मेरा दला ना हई जल्दी जल्दी धोवा ना तो जान दे चार करे जस फाड़ जल्दी धो चले के बारे नीमा चिबावल भाई तू ने चिबावल बा हो चिबावल बा चुतिया बनावा तरा हमरा के हैं नीमा से धो के जल्दी आ तेरा मुंह बतानी अभी तू जल्दी अब जल्दी नीमा से जन के जगह बोलम ना वैसे बोले के बाद पीछे बुझा गइल ना काहे को जो हिस्सा लेके छोड़े के बा ऐसे नहीं के छोड़े के आ ते बोलिए रे सब आधा कट्ठा खेत के लिखवा ले जाए आधा कट्ठा माने हाथ ना जमीन में आधा कट्ठा लेवे के जाता नहीं हो पागल हो सोई में तोर बाप ना पागल माथा पे एगो मरहा गइल कहीं ना कहां से अपन हिस्सा तो ठीक है जितना तू तारा बुझाइली हम ना जितना बुझाई होता ना और घोके के बुझाला लेकिन और सब चीज ना बुझाला अब पहुंच गइल बारा बुझा गइल आ दिमाग में बैठाला कि कैसे कैसे बोले के बाबे ठीक है ना तो द्वार पर आइए गइल बानी सन ज्यादा दूरियो नहीं खे चलो जल्दी चल होश हवास में रहेला ना जब देखा तो उल्टा पुल्टा करे कि आदत हो गइल बरुए चली ठीक ठाक से अनुराधा बुची आ भौजी गोर लागत बखिया मुंह तो चलता रे लौटो नहीं के आ ना ऐसन बात नहीं देखते बरु आधे बेर चलल बावे एतना ना बुनी पड़े के दिन आइल बो यही से कोनी के भागले जल्दी चल ओके चलल बानी एजे रहे के मन बका हां ए भौजी अब की एजन के रहई खाती आइल हिए बानी अब की जाइब ना एजन के रहम हिस्सा बकरा ले हम मरई भैया पर हम काजी अब भैया पे कहां पर सोया का खुद ले के में तो भैया पे कहे हम भैया से हिस्सा ले हम का चाहत रु कि हम भौजी नंदी ढेर खाली ना खाइब ढेर हम बने खाई काहे कहि कि ढेर खाली ननद बनता है ना लेकिन एके बार तहरा से गोर ना लगाला भौजाई ना हई ई तैयारी गुला के रखले रहत रह यही तरह मरला पे गोर लग ना अरे पी लेवे लन तो बुझाला ना होता ना कनी के चलो भौजी घरवा चल तनी बारिश से आ गल चलो जल्दी भीजे सारा सामान आधी बुखर भाग रे बुचिया आधी आई रुक तेरे खेता में जवा देते नहीं रुक अजी मन की का सुगर मौसम भइल बाजी को छटपटाई बिया कि को बहरी निकले ज्यादा मौसम ठंडा हो तो बढ़िया ना बा मैं सुबह से देखा चली नीमा से लेके चली पूरा आधी बेर भगवान एकदम तंगे कइले रहत में हे तरे राजा का कर बुझा गोर लगे तनी भाई खुश रह अजी फोन ओन ना कोई नहीं आहो त नैहरा में आवे खातिर हमरा फोन करे के पड़ी रे माई का है मतलब एक और ना बतैले तो हम मैया वतनी बोला ते जी अरे तो वो ऐसे बतियाव त मैंने आ गई त का कुछ कहत लेबनी का ना हम कुछ कहनी बैठ ए छोटा की पानी लेके आओ रे बैठे जी हां पाहुन आइल बनी बोलौनी ना दे खुश रे ना ध्यान देनी ना दे छोटा की बा कसैले हुचिया त का और सब समाचार सब बढ़िया तो हम हुचिया थक बकाइल बारू से जैसे कि बुझाता कि कुछ आ गइल बाटे भालू शेर जोई से ना रे और सब समाचार बता आ सब ठीक बावे ठीक है भाई सुना बुचिया के छुट्टी बितावेले है ना ना रे माई छुट्टी बितावे नहीं की आई लबी मत नाम कटा गई ना हां नाम कटा गलो जले अब नाम कटा गई हई का कहती हो कनी गर्मी का छुट्टी में तो कहती है नाम कटा गल हमें जे रहे आइल बनी अब देखा ना पानी बनाई है का का गोर धो तारू अब कोनो नया थोड़े ना बने त यही जा रहब त रोज थोड़े ना गोर अब धोआई रही ना जी रौले ना अब पाहुन बन के थोड़े ना रह में रौले जल्दी ना घर दुआर है एकर मजाक करे के आदत ना जाला अरे मतरिया मजाक नहीं कर सीरियस कहतनी तोरे घर दुआर रो खो पीऊ जो आए आवत जात रहो का हो अरे आवत जात के बात भुला जो ई मत सोचे कि आइल बे त 4 दिन में चल जाई दीदी अब की जाए नहीं की आइल ही जा रहे आइल बनी कने अब चाय और बना तोरो नु मजाक कोई ना जाला ना अरे बुढ़िया ते तोरा का हो जाला रे कहत नहीं कि हम यही जा रह हम तोरा लागत न कि ऐसे जाइब तो जाइब ना ओ जो कैसन घर में के बियाह कइले बारे रे बा कुछ हो जा हम यही जा कि रहे बनी हिस्सा दे हमरो के अपन घर बनाई वही दे के रहब देखो एगो बात बता तनी हिस्सा पर मत जो भरे तू हिस्सा के क्वेश्चन बात बतियातिस रे आइन तू आइल बस घूम फिर तोर घर द्वार ये हटे भौजाई से खाओ पियो मलस्ता लगा आए तू कहत रे हम जाई अरे तुम्हारे हमारे जन के नहीं खे हमार हिस्सा नहीं खे भाई में बहन के हिस्सा ना होला लड़के के हिस्सा होखेल रे आए तू कैसे बतियातिस रे भाई के में ही बंटवारा में लगला तू अथी देखे लगले नु बेटा तोर निक लागे लगा सा बेटिया माने विदाई कर देले बरता माने हमार नहीं खे जन के कुछ देख बुचिया सुन
देख बंटवारा करेबे ना तो तोरा के एगो लुगा फाटा के दुलम हो जाई जानले चुप बा ए पाऊ ने कर आदत था शुरू से लड़े के जननी एकर नया ना हटे हां ए आदत हटे ना या बरका निमन खोजे बारू ना दिन भर सुता रहता घर में ना खाए के ना कमाए के ढंग से दिन भर जाई सोहानी करी आगे खेत ओहे के नु काम दे हब तोरा के पागल हो चाहे निमन से बौरा हो त काम दे तरन त लेके आइल बनी तोरे दुआरी पर रही अब मत सोचिए कि जइबो करी ने जंगिया से बुझा गइल दिमाग से निकाल ले ई सब चीज के कने सोन बुछिया देख बंटवारा लगाइबे भौजाई 1 रुपया के ना खाना पानी आ मुंह फुलावन ना लुगा फाटा कुछ ना दी हसन बच्चे काहे खातिर काट बने आइल बाड़ू काहे खातिर दिया दे बस से आइल हमारा जरूरी नहीं खेओ कनी के लुगा फाटा के हमरा के चुपचाप हिस्सा बांट के दे दे आ हिस्सा बांट के दे देबे हम अपनो घर दुआर बनाए हम अपनो जो हिस्सा देबे हम अपन रोपम बुम दोसरा के खेत सोहानी करता निक लगता हैं निक लगता रे अब तो बुढ़े बैठा रहता गइल बेटा कोई खेत में हम जाई ना तो कहले सर के गरीबा के लड़की अरे त मामा के धन पे तू अमीर बनैले हे आय ई मामा के नु धन हरे काहे हमार ओरा गइल बियाह शादी कोई नहीं तोर हिस्सा बखरा खत्म पूछे जा ये करब त महीना में चावल दाल गेहूं पहुंचा देहल करब हां ये नु करब देख ले बाबू मर गइल नु त ढेर बोले लगल ते हूं हिस्सा हमर नहीं के अभी राय से मांगत ना देबे त जानत अगर अभी चल हम कोटवा में नु त अभी पट दे बांट के दे दिहसन हिस्सा में जना ले तोरा मुंह में नहीं लगल नीमन से बतियावत नहीं कि हम माई है से माई है त तोरा बुझा त काट भइल बा त ई काट अपना दिमाग में बैठा ले कि हां काटे बन के हम आइल बा तुम के कोट तक ले पहुंचेबे ये नु ना हम ना हम रह जन गया अरे लेके चल रहे हो घर में को बन कर सामान धर ले चलो घर में धर जाओ घर में देखा तनी हिस्सा कैसे नहीं खीदे भइल बड़ी बड़का थी बेटा वाला भइल बारू तारे को बेटा भइल बाबे तेरे तो दुनिया पर तू ही एगो बेटी बा इस पहला बार नु गांव में हिस्सा बंटवारा के भरो को के बेटी नहीं खे का तोर चाचा के लखी नहीं खिसन यानी कोई के मन बा कि ना देबे का मन बा बता हमरा तोरा कोई के मन बा ये नु कि ना दे हम काहे के दे रे हमर बेटा नहीं खसन बिना बेटा के बनी ठीक है बा देखा तनी कैसे नहीं खींचते देखा तनी हम आइए कर जबरदस्ती कैसे देखा तनी कि ना बनी काज ने वो बहिलवा केने के निकल गल सोचनी के करे चोखा चाय पी ली आहो चाय मत बनाओ चाय हम बना लेम जतनी हम अपन चावल दाल बनाए में बैगन का चोखा एगो बनाई आ खाइब हम अपन अजी दीदी जी बताई कि एगो घर में 2 गो चूल्हा गाड़ो तनी बेटी होके निक लागत हटे हां आहो बताई खाना बनाओ तीन जा खा ली जाई माई से ना हुटा मुठी भइल बा खिसियाइल बनी रवा देखो हम केहू से नहीं खिसियाइल हम हमारे 2 दिन 4 दिन महीना दिन रहे खातिर नहीं खियाइल हमेशा खातिर यहाँ रहे आइल बनी तो कई दिन तक बनावला खियाला बैठ के बैठ के रही हमेशा रही जिंदगी भर रही लेकिन बनावत ही त खाई उ सब चीज नहीं खे हमरा उ बजा नहीं खे बजावे के कि हम ननद के रख के खियावा तनी सा हमर देह जंगर बा अपन बना ले अपन खा ले हम जनलू हम अपन चूल्हा बना ले बनी अपन जा अपन उमराई में जाके बना माने का चाहत नहीं रहुआ हमारा तो लागल है कि रहुआ मजाक करत नहीं कि जी गवे रहब हिस्सा लेब मतलब ई कुल सही एकदम सोच के आइल बनी रवा आहो तोरा मजाक ले तो बतावो ओइसन घर में बियाह कर लगे खाली घर छोड़ के हमनी के कोई चीज नहीं हमनी के कोई नहीं जा तू ना कर तो बाबू जी तो कह के अपने तो मर ओरिया कइलन हमरा के तो भाट देलन पिया कर से कर तो लेके बियाह कर देलन तो कैसे रहे कैसे गुजारा करी बियाह होइल बता आदमी आ के नैहर में ही रही सब धन भाई खाई आ बहिन भीख मांगत रही देखो तनी तो न क्यों समझत नहीं है के एमे समझे वाला कोनो बात नहीं के अरे सुन रे बाद में बोलिए होने के चूल्हा के जन एगो घर बनू ओमे तनी अपन बनावा से हेपर से हमरा काथा दे दस बुझाइल नु अरे तोरा भइल का भाई बताओ भाई कुल हेने लिया के चूल्हा चौकी बना देले हो बना वही पे बनाओ खो ऊपर काहे बनाई खाई रे ऊपर तोर मेहर बनावतिया तोर भवा बनावतिया तोर माई नहीं के तो मेहर हमर बनावतिया तो कोई चाय लेके आई तना शौक लेके दीदी जी पी खिसियाई मत कहत नहीं मार लगा मार चोखा बनाई आहो हमरा चाय से तारा तर जाई हमरा जिंदगी निभाए के पड़ो ता चाय पी के तरे के नहीं खी हमरो आवेला बनावे सीधा बात बा हमरा के हिस्सा बांट के दस तू हर बेर आवत ले तो ऐसे ना करत ले काहे आखिर का बात का बता 6 गो घर बानू हां बाटे 6 गो बान तो 2 गो तेल ले आ 2 गो एकरा के दे दे आ 2 गो जौन बानू 2 गो हमरा के दे दे जब ले माई जिंदा रही तो एगो हमरा रूम में रही अब मर जेते 2 गो हमार हो जाई बुझा गलू 10 दिन खातिर आइले बड़ी 2 गो घर लेकर रहबी अब 10 दिन खातिर समझावा एकरा के
का तो हम 10 आमा छोटकी गोतिनिया कहाँ जाई? हैं छोटकी गोतिनिया कहाँ जाई? अब का छोटकी को छानी पे? छानी पे तो 6 गो घर में तो 2 गो तू लेबो 2 गो उ ली 4 गो आ 2 गो बात हम ओही में से एगो माई ना रही तब तक ले जब जिंदा रही तब तक ले। काहे रुआ इतने जिद अथु कइले बानी के रुआ के सिखा पढ़ा देले ह हमनियो के जाके नैहरा हिस्सा लीन जा ई कुल कहां से दिमाग में आ गइल जी के नैहर में हम हिस्सा ले देखो वहीं से दिमाग में आदमी बियाह शादी करत न रहुआ किस्मत में पागल निकलल के बौराह निकलल के पियकर निकलल कोई ठिका ले ले बेटे। अब हमारे माई बाबू कोई ना कैसन और भैया निकल रहतन हमर माई बाबू हमके रखतन हिस्सा ले आइल बिया। हां तो तारा का लगता है तारा का लगता हो हिस्सा ले एगो मोदी जी भाषण का दे देले बना के फूल जानी उठा तली जा नहीं हरवे जाई काहे ना जइहन नहीं हरवा ठीक कइले बारन मोदी हिस्सा लेला से ना हो जाई नहीं हरवा जिंदगी भर खातिर त्याग के पड़ जाई। आज तो हमरा का करे के बताई आगे कौन ची बड़ू जिंदगी में जिंदगी ना बने बचावा मत बान हवा न तो बोला है जे हमरा कोनो मतलब नहीं के हमरा हिस्सा चाहिए तो चाहिए हमरा के बांट के घर दे आ खेत दे हम अपन रोपम बोम दूसरा के खेते सोहत ता लोग ने ऐस करबा लोग नी हमार खेत 10 हिस्सा के अपन में बोम में खाइब हम जाने कि 10 दिन रहे खातिर तू हिस्सा ले बेटी रे। हां बाटे खातिर कुल जमा के लेके आइल बा बाटब ना हमार हिस्सा नहीं खे जा हिस्सा बाकी ना हैं उतन की सहुआ के भाषण दे देतनी हमनी के प्रधानमंत्री ही तो वही पर घूम कर चली आइल बड़ी तू ना रे। प्रधानमंत्री बढ़िया कह देला ना त लोग सोचता है कि बहिन बारी से त बियाह क द कसहु घर में कम दाम पैसा दे के कसहु ठांच द कहीं आ हिस्सा त बरले बटुए तो ठीक कइले बारन के बहिनो के हिस्सा क देलन बहिनों के हिस्सा क देलन ना त लड़की कुहुक के मर जात रहली हसन हो हिस्सा चाहिए तबे जाई बेजा से जाइब कहवा बेजन के रहे खातिर आइल बानी हमेशा खातिर ओ जन के घर में बरले बा वो जाके बेच देना ए जन गिए कर ठीक है बाटे तब हमनी के चल जाता नहीं जा अपना भैयावा के हैं आ रहुआ अपना भैयावा पर रही मेहर बन के रही मेहर बन के रहता नहीं चले ना यार से कहे तारा ना मिली हमनी के उ कुल ना करे के ना करे के हमनी के भाई बाप को मुंह देखे के अपना अच्छा बताओ तोरा बियाह में जौन एक कट्ठा बेच के भई रहे बियाहवा तू कहां जाला काहे एक कट्ठा के बारे माने हमारे थिए बच्चे का 2-4 बीघा के बारू नहीं हमारे में एक कट्ठा बेच देला त ढेर हो गइला अपने 20 बीघा लेकर रहबा अकेले लेकिन कर रहबे कर अच्छा कचर मत करी जी रहुआ जाके मम्मी जी से बतियाई मम्मी जी कुछ ना करियन देखा त नहीं कैसे हिस्सा नहीं खेलो अभी मम्मी जी के राज बाटे मम्मी जी के राज हिया ना चली मम्मी जी सोचा तारी कि बेटा लोग के दे देना बेटी के छोड़ दे त ई बाजे ना बाजे दी अनुराधा खेले बड़ी अभी तू माई सकली है कुल बती ना काहे कह देले बनी चोरा के ना रही ना जान ले माई के दूध ओरिजिनल पियले बनी तोरा लेखा डिब्बा के दूध नहीं की पियले जान ले। अच्छा तारा के हां तो हिस्सा लेबू तो हिस्सा देखा तनी कैसे नहीं खिसा देत एको कट्ठा जोन बेचला में तोर भी हम ओकरो हिसाब होई हिसाब करवाओ ना हिसाब करवाओ हिसाब तारा के रह जो तुरंत हम माई के जाते रुक जो माई की है अभी खाली हिस्सा ना मिली ना अभी जाके कोटवा में जाके लिखवाइब ना ओकरा बाद में बढ़िया से धसा जाइबसन आ जेल के रोटी खइहसन बढ़िया से दोनों मर्द मेहरा चारू तब का जो माई भी तोरा माई से कह देला से ना डरई हन अब की आइल बारी देखा तनी नु के कैसे ए जन के बेटी ने बेटा बन कर यार कॉलेज पर चढ़ के नातिया वतर माई से कह माई से मेहर बोला के लिया वतर बताओ नातिया यही में पिन लगा जाता नहीं हम है जा बड़ी रे का हो अरे उ का कहती रे हऊ का कहती पहले तो अलगा कुल चूल्हा चौकी बनल बेर में तो कहती है कि हिस्सा चाहिए तो कोर्ट कचहरी करब तो हई करब आ एक कट्ठा ओकर बियाह में बेचाई रहे तोना के हिसाब कर के बतौली है देखल सुनली का कह रे हमार तो एकदम माथा पागल सुबह से आके ड्रामा कोइले भी जन ले ड्रामा कलेबे तो उठा के बिगे जगह ना तो हमार माथा सनकी ना तो बहुत कुछ कर दे बहिना ये तो का है हिस्सा ले करी बोल हम तोरा कहते में तोरा के खाना पानी चाहे जो भी चाउर गेहूं बा कुछ भी तोरा ससुरा पहुंचा देल जी लुगा फटा दे देल जी अब अगर में हिस्सा बखरा वाला कौन बात है तो कहती है ना मन भी तुम कोर्ट तक ले जाए अब बताओ तो हम चाहता नहीं तो तोनी के दियात बनाई लइकन के हमहू नहीं की चाहत बचावा दुनिया गांव घर हंसबे करी ओकरा के कोई दिहला कि चोल के हिस्सा ल हिस्सेदारी ल उहर नैहर में आके की जरूर गांव घर फोड़ले होई हां जरूर गांव घर फोड़ले होई ओकरा के जान ले अकेले ही अलबे करी संगवाइल बड़ा सो ओकरा अरे ओकर मर्दो आइल बा उहो आइल बड़ा ऊ का आगिल बने दादा एक ना देखले का हम कहां देखनी है रे हम कहां देखनी है आइल ले कौन करम करे कहत त जाय त मत हिस्सा मांग त कहत
चुपचाप रहता तू कहते बिखर मांगा घरे हमर बियाह कर देल बे ते हेकरा से बियाह कर अरे माना थने ठीक बाटे तने कम बोलेला तन दिमाग का हलू तोरा के जीवन कहत तो हम पहुंचाते बजे देख ले तो बटन में ए बरा बोलला न अगर उहो न त हल्लू के बड़ा त भारी के कदे बेके मुख में उनकरा के माथा सन चारा उतारा नहीं के बोल इहे चंठे भी है इहे चंठे भी चंठ बिया त चंठ जान ले है का आगे समझावे करा के बताऊ तनी का समझावे के बारे काहे ने के समझावे करे अइलू बाजे हमरा से तू ए जिगवा तारा से बात तनी हां अभी बोलिए मत हद से ज्यादा हो गइल बर्दाश्त करो तनी कबे से समझ जाई तो समाज के कोई का करी अरे माई नहरिया पा के 7 बीघा खेत हवे नु हां त का करबी हो की हां बोल ना तो में से 5 बीघा में कनी के बांट दे आ 2 बीघा हमरा के दे 2.5 बीघा कनी के दे दिए हम नहीं की कले रहुआ हमनी के नैहर नहीं थे जी हमनी के बेटी ना है जा जाए ना अपना नैहर से मांग लो तो इहे मांग रही बाकी हमारा जरूरत है नहीं के हम नैहर जान हां तो तोरा बावे तब ना हमरा नहीं के त मांगम ना ए अधिकार नहीं के अधिकारी के बात नहीं के 7 बीघा में 2 बीघा हमरा के देता रहन वो जन गिया आ जन हो एथे पर डिहवा पर जन बा ओ में से हमरा चाहिए 2 बीघा 25 बीघा से सब जगह से बांट के 2 ये बीघा निकाल के देना सब के 2.5 बीघा सब जगह से अरे डिहवा आधा कट्ठा बेसिए रहिए करी के भले ए डिहवा ठीक कहत है ठीक कहत डिहवा पर जोन कहत न बाबूजी मरे से पहले हमारा नाम लिख के तारा नाम में लिख के गइल बरनु हाँ। लिखवा ले बट जन बाकी बनू ओ में से चढ़ के ले मैं एक रत्ती न छुए ले लेम रहुआ ले लेम रख ली हेनी ताकि ना ले लेम काहे न ले लेम रहुआ ले लेम का तो देखते बन रो कैसे ले लेते करबे का करबे उ देखते बन जो सब हो जाए का ना हो जाए का ना हो जाए का के देखावा सन हम हुए जन गे बनी तो रहुआ खाली लेके दिखाई कैसे रहुआ खाली लेके दिखा जरी खिया दतनी खाली देख बुचिया देख चल चल देखो एगो बात कर के बात बताओ थाना पुलिस उतारी हिस्सा लेबे ना हिस्सा लेबे त भाई बाप के प्यार ना पइबू ये बच्ची अच्छा चल भाई भौजाई के नु धर लेलन धरती हाय देखत नहीं दीदी भाई देखत नहीं ईटी डाल के बैठल बड़ी आ दुनिया में सब चाहेली से लइकिन होता हमरा के भाई बाप कुछ न त देव हमरा के प्यार दुलार देव भौजाई एकने मिलल तोरा महाराज से प्यार एक पता से मिला चाहे पूछला सर जिया तवा सन जागता सन का कल सर हमरा जिया सन जाग सन बावा सन एकने का मुआ तनी जहर दतनी जहर दतनी रे ए जहर नहीं किन दे ए जैसा का चुपचाप पे जैसा चाहतनी जी का चाहतनी जी तनी निकाल तो। ये के का चाहतनी जी कहत ये दिहा पे के पाहुन जमीन जी कहां बानी पाहुन जी समझाइती नहीं पाहुन जी हाँ? पाहुन जी के समझावला से समझ दुल्लम कदम जाएगो बिंदी है नहीं खे पाहुन जी खे हां बोली काहे नहीं समझाओ समझाई हमरा कालम बड़ी हेनी आई, हेनी आई। समझाई इनकर बेकालम बड़ी ना नामे के मरद मरद है कि मौगा है जी होनी चल होनी होखी हमार मर्दा मौका है कि मर्द हवे का जाके जाना था लगा लियो वो तो बुझाइए जाता लगा लिया था समाज में जब मोटरा जब तू समाज में भैया मौका होई रे तोर भैया मौका होई ए राधा चार लगा बैठ देखो ए दीदी बड़ी गलती करतनी छोट भौजाई संग मार जीभ लड़ावतनी जबान निमन नहीं की देख राधा गांव घर में तोरा के ठीको नहीं खे कहत जानली सन गांव घर के लोग हमरा के खाए के देवेला गांव घर के लोग खाए के देवेला बियाह करे गइल त का कौना चीज के कमी तोरा के कइले रहली सरे आय साल में तोरा के 3 गो लुगा देली सन आय बड़ी हिस्सा हमने तो भाई भाई में ना बटल भी बटवाए हैं जी अनुराधा बुची इधर वहां दे कोइले बने हिस्सा नहीं हो जाला जी ओ भौजी तू कला वाला बोलता तारा के बोलावे कनी कि नहीं त देवे कनी तारा में से हिस्सा लेता नहीं रोवे ने तो मेरे से हमर गोतिया दे रही ना घर रोवे ने तो मेरे से अब रोवे का तो हमर गोतिया नहीं है दुआरे बोल ना हिस्सा का तो ना दिया सन हिस्सा ना दिया सन देखा तनी कैसे नहीं हमर हिस्सा द जा है कुल जमीन द जा हमरा नाम में एक दू गो भाई सा कुल है बकरिया वैसे कुल द आ पापा के नाम में कहा बोलन पापा आ पापा के नाम में ना कमरपुर वाला जगह ये दे जा अच्छा आज में का हो अभी ज्यादा फुटर फुटर बोला था बागनी लेकर हाथ लगा तो हाथ बागनी लेकर बोल माई के सिखौला ना बड़े रे करे चुप मत रही रो बिना जमीन ले चले हिले के ना माई के सिखौला बड़े क्या कर अब ये जगह खूटा करके तो समझ ले जब समझा दी बढ़िया जब तोर बियाह होय नु ससुराल महापातर के दान हो गइल बा रुक रे। जटी डल ले हई तोर भैया मारी वही में दान कर हम तोर भैया में दान आदि कर का मत बोली कह देते तोर बियाह करबे लगी गनु बड़ी ढेर बोलत तारी ठीक नु ए जी दे दी ना जल्दी तारी त ला जाई जले यही के रख ली हनी जाई जा भैया दियो जा भैया कौन जा रहुआ तो बोल मत करी हमारा से दादा तो कुटाइए जो बताओ ना अरे भेरुआ ते दांत चियर तरी रे भेरुआ बा ते दांत चियर तरी हां नाती हम बतियावत ने तू मुंह चियर तर हो
अरे पागल हम बेचारी के बदनाम होत नहीं तू कमाई त तू रखल ना त जमीन त हमरा होय दिन न देखे के रही तो मौगा सोच ले बचिया इहे भय इहे भौ जाइया ससुरा मूछ करे साई मिलिए घोटावे खातिर इहे भय जाई हसन समझ लिए हजाम घोटा हाँ। ना चाहिए ना हजाम घोटाई के का कल चाहत साफ साफ बोली साफ बा कि हमरा यहाँ हिस्सा चाहिए ए जल जी, गिर रहो रहो बताई क्या करो रहो बताई क्या करो अजय भैया जी हम पंचायत बताई में भाई हमारा सब कुछ तो रहेगा मैं ए मम्मी जी पूछो क्या करब जी हमारे ये कहना में बैठनु जब अगर हिस्सा ले ली तो हमारा एकर से मतलब ना साफ अगर नहीं टूट जाई पंच बटोरी ऐसे कैसे? पंच एक हाँ। चुप रहो पंच बटोरी जन पंच कही ना तोने कही हम जात हनी हम जात हनी प्रधान भी हो फोटो में चार गो तो बोलावा चार गो वो बोला हम जात हनी अनिल प्रधान के बुला के लिए कहिया कि आदमी हेने होने बतिएले माना ऐ जे हेने होने ना हम जा रहे हैं अनिल प्रधान के बुला के लिए पंच बोला के पंच का घूस दे के कहवाई बोलेंगे कि से भेजवा दता ई बाजे ना बाजे दिहन बाजा ना कोर्ट तक हेलाई सब अच्छे अच्छे पंच के कहना मन में ना पंच के जन कही तो ना पंच तरह दिखा के कहबू कि कह कोई भी पंच तो दे दे हो अच्छा कोर्ट हाँ। में हेलाई कोर्ट में पंच के कहला से ना होई तई होशियार भइल बारे रे तई होशियार भइल बारे हम जन में रखन तो ऐसन बाड़ू जात के मुआई हां जनलू हम ना जनी तो सन कराक्सन बेटी पैदा ले ले बाड़ू खाली पैदा कर ले रहू आ बेटी के कहां से ले रहू घोड़ा पर से कि बालवा में से उठा के ले रहू एकरी ले परियाई ना कहीं जमीन की तो देखन के जमीन लिखल मौगो में काम छिया थारा या दांत छिया ले हट रे हट तो मौगो ही थैले मौगो ही थैले भाई करो तो मरते रहो तो जो मरते रहो हमरा के छेछरा कही का जानता लो अभी एगो दांत तुरले बन मारम के पूरा फाट जे तारता का मुंह फाट संग बुझे जान लो जा तारा जोन बुझाता तुम करो हम पीछे तारा ना बोले जवान बुझाता तमन चल मत चल खाई बना नमस्कार प्रणाम मन के संगे हमनी के अपन टीम है हमनी के एगो पारिवारिक वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट करते रहे ऐसे कुछ हदी विदाई एक बाय बाय